भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं
कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु
श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु श्रीं ऐं फट्।